राजधानी रायपुर ला स्मार्ट सिटी प्रोजेक्ट के तहत म सुंदर बनाए के कोशिश नगर निगम, शासन प्रशासन ह करत हावे अउ बड़े अच्छा अच्छा खूबसूरत पेंटिंग लाखों रुपया खर्चा कर करके अलग अलग फ्लाईओवर के नीचे में बनाए हावे, लेकिन ओकर स्थिति का हे? बड़े बड़े विज्ञापन मन चस्पा हावे। कोई ह अपन टिफिन वाले प्रचार करत हे कि टिफिन यहाँ पे मिलथे, कदे मकान किराए से देना है, कदे ह जमीन वाले बेचत हावे, रियल एस्टेट वाले, कदे ह शेयर मार्केट के ओकर कोर्स बेचत हावे। ऐसे करके पूरा विज्ञापन एमे चिपके हावे, यानी कि राजधानी रायपुर के सुंदरता ले एक तरह से पूरा के पूरा ढके के कोशिश ए प्रचार प्रसार के सामग्री में होवत हावे। 4 साल पहले कार्रवाई होए रहिस हावे, नियम बने रहिस हावे कि जो भी ऐसा सार्वजनिक जगह में बिना अनुमति के ऐसा कोई पॉम्पलेट लगाही, ओकर ऊपर सख्त कार्रवाई करे जाही। दोबारा अगर वही गलती करही तो एफआईआर दर्ज करे जाही। लेकिन अब कार्रवाई होवत नहीं है और बेलगाम होके प्रचार करैया मन ह कोई भी जगह में पूरा पॉम्पलेट ला चिपकावत हावे। ये महंगा महंगा पेंटिंग हावे हे, जे लाखों रुपया खर्चा कर करके बनवाए हावे, ओकरे ऊपर में पूरा के पूरा पॉम्पलेट ला चिपकाए हावे। यानी आप सोच सकते हो कि राजधानी रायपुर के जो चेहरा हावे हे, जेन खूबसूरती हावे, ओला कहीं ना कहीं ढके जावत हावे और एकर ऊपर कार्रवाई किया जाना चाहिए, काबर कि देखे में अच्छा नहीं लगे, बेतहाशा तरीका से यहाँ पे पॉम्पलेट ला चिपकाए हावे संगवारी हो। खैर, ये मामला में विचार आप मन के का है? का वाकई खूबसूरती ला ढकत हावे, कार्रवाई होना चाहिए, नहीं होना चाहिए? नीचे कमेंट में बताओ।